हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं आप लोगों की खुशबू यादव अवधि गीत के चैनल पे दोस्तों आप लोगों का स्वागत है। आप लोगों के बीच में मैं एक प्यारा सा देवी पचरा गीत सुनाने जा रही हूँ। कैसा लगेगा दोस्तों कमेंट में बताना। अगर आप लोग हमारे चैनल पे नए हैं तो प्लीज़ आप लोगों से रिक्वेस्ट करती हूँ हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और आगे बढ़ाइए, सपोर्ट करिए दोस्तों। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। मैया दुआरे के लंगड़ा पुकारे, मैया लंगड़े को पैरा देना शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। लंगड़े को पैरा देना शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। मैया दुआरे के बाजिन पुकारे, मैया दुआरे के बाजिन पुकारे, बाजिन को बालक देना शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। बाजिन को बालक देना शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। मैया दुआरे के कोढ़ी पुकारे, मैया दुआरे के कोढ़ी पुकारे, कोढ़ी को काया देना शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। कोढ़ी को काया देना शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। आवेला नवरातन बड़ा शोर हो जाला, मैया के मंदिरवा में अजोर हो जाला। कैसा लगा दोस्तों कमेंट में बताना।